बेर कोनो लड़की के नई नई शादी भइल बा, नया नया गवना भइल बा, लड़की शादी करके गइल बिया, अपना पति देव के देखतिया तो मोहातिया ये भैया कहलस कि हमार पति देव कैसन दिनों पर दिनों दुबराइल जात बाड़ा। अपना पति देव के एगो बात कहले बिया का कि नया नया गावा ना के नया होठ लाली होठ चाट चाट क्या बात है क्या बात है। ओ नया नया गावा ना के नया होठ लाली होठ चाट चाट हाथ बराइल है ड्राइवर गाड़ी मतलब हमार बियाह होई तो दुनिया ना जानी तू ही जनबा। अरे कौन ठीक बा इनके हमार बियाह का ढेर चिंता है, हमके जल्दी खेदल चाहत हुआ। बहुत बहुत प्रणाम साथ से सबके प्रणाम बा। कहत दिया मेहरारू कैसे कि नया नया गावा ना के नया होठ लाली होठ चाट चाट क्या बात है। अरे नया नया गावा ना के नया होठ लाली होठ चाट चाट आ तू बराइल है ड्राइवर गाड़ी हाथ मरद कहे कि तू कम नहीं खू। दशरथ राम जी दशरथ बाबा शुक्रवलिया की धरती से क्या बात है। आप बाबा जी के द्वारा 51 रुपए का पुरस्कार चरण में कोटि कोटि समान है साथ सबके प्रणाम बा। मरद कहे कि तू कम नहीं खू, जहां ले देखा तहां तू लागल रह तारू। कैसे कहता मरद कि आंगना दलानी चाहे सुती करी हानि रानी लपक लपक क्या बात है। अरे आंगना दलानी चाहे सुती करी हानि रानी लपक लपक माचा ले हुए पत्थर को कोरा चपक चपक अच्छा फूल पत्ता हमके बोले के पड़ी। आप बड़े भैया प्रोपराइटर संतोष बेंजू वादक मास्टर साहब आप ऑर्केस्ट्रा बैंड पार्टी कुल तो पढ़िए दे रही है भैया एगो नंबर में तो बाकी रहल तो आप लोग नंबर भी नोट कर लीजिए 7654849822 एगो नंबर संपर्क कर खातिर काफी बा। आपकी तरफ से ये पुनः 51 रुपए का पुरस्कार बहुत बहुत प्रणाम साथ सबके प्रणाम बा आशीर्वाद के प्रतीक्षा बा। मेहरारू कहे कि मेहरारू को ऐसन लसहरा है हो कि जितने तू चिपकत जेबा उ छोड़े का नाम ना ली है। बतावे कैसे मेहरारू दीवाना जी वो मेहरारू कहतिया इतना नहीं के अब कहे के उ सब अनुभव कर ले बा ना भैया। कैसे जतने रसई बरसवा चुई जा क्या बात है वाह।
और आप बड़े भैया प्रभास कुमार जी एलएनटी और एलएनटी फाइनेंस ब्रांच की ओर से सुंदर माला और ये 100 रुपया दे करके सम्मानित किया गया। बहुत बहुत प्रणाम, साथ साथ सबके प्रणाम बा, आशीर्वाद के प्रतीक्षा बा। कुछ रउआ कहल चाहता नहीं कही के आई आई क्या बात है वाह। रखी दे सिंहो